जय धर्मेस, एन सिलमन्ती एक्का, वेस्ट बंगाल ती। निम्हा सामने एन ओन्टे कविता ओन्द्रका रअदन, कुँड़ुख़ कविता। अदी शीर्षक हिके एमा गे लज्जे लग्गी। एक्चुअली, आद नम्हा कुँड़ुख़र गे हिके, ने तहें जे लझरनर आलर ही मझी नू कछनखरआ गे, और कुँड़ुख़म एकदम बआ गे हूँ, बआ गे हिचकिचनर। तो आर गे कन्टे एकसन ब्यांग कछका रअदन। शीर्षक ती एन कविता शुरू नन्दन। एमा गे लज्जे लग्गी। इन्ना ला एम बोका थोरे ना रअदम। एम तो होरमम कटको ना कटको पढ़चका रअदम। एम तो कोहाँ कोहाँ आलर गने मिलरदम जुलरदम। पर जैतर गने हूँ ओकदम इजदम। औंगेस तो कुँड़ुख़ मल कछनखरदम भैया। एमा गे लज्जे लग्गी। इंग्यो एम्बर गही, पुरखर गही चिचकन ख़ल्ल उखड़िन मल अम्बदम। आर गही चिचकन गोत्रन धरचका रअदम। अरे एकासे अम्बोम तबे? गोत्रन निमगा एरनर की गा कुँड़ुख़र एमन बअनर। कागज पत्तर नू अनुसूचित जनजाति गने उराँव एददम की गा नौकरी चकरी होअदम। पहेंस कुँड़ुख़ मल कछनखरदम भैया, एमा गे लज्जे लग्गी। हिन्दी, बांग्ला, अंग्रेजी, नेपाली, सादरी ठैं ठैं कछनखरदम। आवाथोन, जाथोन, खाथोन, पियाथोन, बआ गे मुरुक मजा लग्गी। बरआदन, कालादन, मोख़ादन, ओनादन, बआ गे हूँ मुरुक दव लग्गी। पहेंस कुँड़ुख़ सिखरना गही चिहुट मल नन्दम भैया, एमा गे लज्जे लग्गी। तो इवंदम एंग्है एमा गे लज्जे लग्गी कविता निमा गे एकासे लग्गिया तेंगके। और अगर निकुम गे अगर दुखे भी लग्गिया, एसन गलती भी मंजा केरा, होले धप्पी। इवंदम बअदन के और मोजरा नन्दन। जय धर्मेस।